जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। त हमन जावत हन अभी घूमे ला स्मृति वन गार्डन, पता नहीं कौन सा गार्डन, दीदी मन के साथ जात हन। देख सकत हो दीदी मन के घर म। त चला बने रहा, ठीक है, मोर ब्लॉग म। इधर त पीछे में पेड़ तेन कत्ता ज्यादा सुंदर दिखत, मस्त। हाँ। आप चला लोगे? मम्मी क्या, मैं बताऊं, मम्मी ने वो ली आईफोन। तेरी मम्मी क्या फोन ली है? आईफोन। आईफोन ली है? झूठ तो बोल रहा है, आईफोन तो नहीं ली है, वीवो का तो ली है। हाँ, आईफोन कैसे बोल दिया तो तू? आईफोन तो है। नहीं तो है, वीवो का तो है। है, है। हेलो। हेलो। एक उल्टा सीधा बोलते रहती है। 2 साल की है अभी। हेलो बोलो ना तुम। हेलो। याका। बोलो, क्या कर रही हो, बोलो। क्या कर रहे हो? काट दिए। छोटी ने काटी हो। तो कहाँ जा रहे हैं घूमने? हम लोग? स्मृति वन। और स्मृति वन तो नहीं जा रहे हैं, हम दूसरा गार्डन जा रहे हैं। वो वाला। कौन सा वाला? पता नहीं। जा रहा, तू घूमने जाएगा? जो वहाँ पर बड़ा सा चक्री लगा है, वो वाला। झूला वाला, बड़ा सा चक्री वाला। हाँ। गार्डन में बोल रहे हो? हाँ। हम तो तो जय जोहार संगवारी हो, देख सकत हमन फाइनली स्मृति वन के अंदर एंट्री हमन कर चुके हैं। और देख सकत ह पहुँचते साथ हमला बॉडीगार्ड दिख चुकिस, जो हमर रक्षा करही। और देख सकत ह मैं नंगाय करत ह सब झन ला, काहे के लिए अभी हमन जावत हन अंदर। देख सकत ह मोर सुंदर से दीदी ला, कमेंट करके बता कैसे दिखत हे। झूल ले अकेला अकेला तैं बबली। हाय हाय चुनरी तेरी चमकेगी गुलाबी शरारा, चुनरी तेरी चमकेगी गुलाबी। हो गए, चला हड्डी लग। ताजमहल कितना सुंदर दिखा, देख सकत ह व्यू यहाँ का कितना ज्यादा ही प्रिटी है। ए, शरम नहीं आया दादा, देख सकत ह, ए हड्डी कन, मैं हूँ डॉन, मैं हूँ डॉन करके करत है। देख सकत ह आँखी का गड्ढा गड्ढा। नमन, ये क्या है? क्या कर देगा? नोचक देगा। इधर करके दिखा तो, हाँ कर तो। मेरे साइड, मेरे साइड, मेरे साइड। क्या है ये सोमी? ये हड्डी है, हड्डी। किसका? नमन का हड्डी है। हाँ। नमनीच का हड्डी है ये। अरे बिड़ू, नमन का हड्डी है। खा जाएगा मैं हड्डी। हाँ, ऐसे कर। संगवारी हो, काहे कि रात हो गई ना, तो यहाँ ज़्यादा मतलब अब ज़्यादा पब्लिक भी नहीं है, अंधेला में कुछ समझ भी नहीं आते। ये देख सकत हा मोर बॉयफ्रेंड, कितना सुंदर दिखत है ना मोर बॉयफ्रेंड हा। भगवान करे कोखरो नजर मत लगाए एला, है ना? ये बहुत अच्छा दिखत है ना, है? हाँ। त संगवारी हो, देख सकत हवन बॉयफ्रेंड के कंधा ऊपर बैठे हो, तभो ले एकर कंधा नहीं पिराते, बने टाइम हो गए, है ना? अंधेला में नहीं दिखत है बेटू। चल तो चुम्मा ले दे। अंधरा कनवा के आँखी कान फूट जाए एकर, मोला काय मतलब है? ना संगवारी हो, हमर बॉयफ्रेंड ने बस मजाक करे है, तो डायलॉग चिपकाए है। हाँ, ये कही के मस्त, मैंने सुना फिर कुछ भूतुआ के, भगवान करे सपना में आ जाई दादा, मोर भरोसा नहीं है। सोमी संगवारी हो, देखियो मैं एकर आँखी के अंदर जाहूँ, ठीक है, एकर नाक ला छूथन, दादा रे, एकर नाक कतना बड़का हवय। चालू कर दे हम। त संगवारी। संगवारी हो, मोर मुंह दिखत हे, एकर आँखी ल भुतवा के बुलक गे हवं। एकर हालत घलो हवय। एकर नाक ल देखा, मैं अपन हाथ ला डाल डले हवं। एकर नाक बहुत बड़का हे, आँखी ल तो लगथे मैं मोर मुड़ी तो आराम से बुलक रही, बोला फंस वस जाहूँ तो फालतू फालतू। तो कुछ न कुछ जुगाड़ में जरूर रहिथंव। त मैं अभी शॉर्ट वीडियो बनात रहेंव, जेन गंदा गंदा वीडियो बनाथे तेखर ऊपर। त मोला सोनी मोनी के भी एक ठो मिल गिस, त मैं सोचे अई डंडा मारहूँ तोला सोनी मोनी। अब देख सकत हे, नई गोठियात रहिस, अभी हमर कन गोठियाए लग गे, लड़े लग गे। संगवारी हो, ओला मारहूँ ऐसे कहे हंव। और देख सकत हे कितना हरा भरा, बहुत सुंदर दिखत हे। दिन में आते त मस्त मस्त फोटो आती। और देख सकत हे का, अपर्णा मैम देख रहे हो ना आप? अपर्णा मैम देखो इसको, ये ऐसी करता है, देखो। अपर्णा मैम देखो, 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 देखो। देखो, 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 नमन कैसे कर रहा है। यहाँ रात को कोई मत आहा, पूरा पैसा वसूल, फालतू हे, बकवास हे। दिन मन आना है, जेला फोटो खिंचाना है तेन हा दिन मन आहा, और जेला समझ गया, जेन समझ गया, तेन समझ गया। ठीक है, चलो। वो मैं काकर तीर बैठे हूँ, भूत के तीर में। रात के बेरा भूत हे, ओकर दांत ल हलात तब होल, कुछु तो हलते नहीं हलाते। काहे के ले, एहा पुतला हवय, देख सकत हा, बहुत सुंदर दिखत ना, बहुत सुंदर दिखत हे। त संगवारी हो, अभी हमन जावत हन घर, काहे के ले बहुत ज्यादा रात हो गए, उतना मजा भी नहीं आइसे। रात के टाइम में बिल्कुल मत आहा, बहुत बोकस जगह है। ठीक है, देख सकत हमन घर जात हन, देख सकत ह मोर बॉडीगार्ड। बाय बाय। बाय बाय। बाय बाय बोलो बॉडीगार्ड को। हाँ। ये तो ना, का बताएं एखर मैं, हाँ। का बताएं एखर। देख सकत ह संगवारी हो, ओ लंग में कलुट्ठी दिखत रहे हूँ, अब देख सकत ह मैं कितना ट्यूबलाइट कस गोरी दिखत है ना। रियल में गोरी हो संगवारी हो, अंधियार में का दिखूँ मैं, देख सकत ह। ए लाइट के तीर में आए है ना, एखर नाम से ज्यादा गोरी दिखत, आँखी पिराए लग गे दद्दा। नमन, मजा आ रहा है? ऐसा ऐसा तू भी करना सोमी। तू भी कुछ करना सोमी, तेरा चलता नहीं है। नन्नू जैसे तू भी कर हाथ आपको। मेरा चलता नहीं, मेरा चलता नहीं। मैं चला रहा हूँ गाड़ी को, ये दे। पूरा एक भी नहीं रहा नहीं। लेकिन अमित बहनी है पूरा हो। नमन को मार पड़ेगा। देख के गिरना नहीं भाई। धीरे धीरे। सब जानथे बहनी। नमन नीचे उतर बेटू, उतर नमन। तो संगवारी हो, देख सकत हे, ए दे केक के हवय, बट देख अंधेरा में कौन जाही, डरो लगथे दादा। देख सकत हे, यहाँ पास एकदम डरावन भूत लगे हे अंदर में, पता नहीं का हे का, डर लगत हे। ऊपर में भी कोई नहीं है केक जगह में, तो हमन थोड़ी जाबन, हमन मैं मोर दीदी बस हन। देख सकत हे, फिर पूरा सुनसान हे, दो लड़का मरिस, तिमन सब चल दी। देख सकत हे, कितना अंधेला हो गए हे। देखा, देखा, ए हा भारी बदमाश। एका देखा, ए बहुत इंजॉय करथे। तोला मजा आथे ना? हाँ। ए देख सकत हे, बहुत मजा आथे संगवारी हो। चल देखा, देखथन बेटू। तेरे से हम बात नहीं कर रहे हैं। ए दादा, ये का है? डबरा है सोझे। हाँ। हम अंदर जाके देखो। ताजमहल कितना सुंदर दिखा, देख सकत ह व्यू यहाँ का कितना ज्यादा ही प्रिटी है। ए तो संगवारी हो, यहाँ अपन लइका ला प्यार करत हे, मस्त देख सकत ह कितना मस्त। ए पुतला है, इंसान नो है। यहाँ बहुत कुछ इंटरेस्टिंग इंटरेस्टिंग हवय संगवारी हो, चल दिखाऊँ, चला मैं ह आप मन ला। संगवारी हो, देख सकत ह, ए ह मोर लाडो बेटी है। मोर लाडो बेटी रे, फूल धर के खड़े हेवय। ए ह कचरा डब्बा। ए दे भूत, बम, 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 भूत, भूत, बड़खा, बड़खा आँखी। ए लइका मन अति परेशान करत तपाथे। मैं रॉकेट वाले में, प्लेन वाले। कितना रुपये टिकट का तेला? 30 रुपये। मजा आथे एमा।